नमस्कार। रउआ देखत तानी आपन भोजपुरी चैनल बैठकी। रउआ सबे सोचत होई कि हमनी के अभी कहाँ टहलत बानी जा। तो रउआ के बता दही कि सुबह सुबह हमनी के आनंद लेवे गोवा के बीच पे आ गिल बानी जा। हमरा साथे हमर बड़ भाई सुजीत जी बानी। हमनी के दोनों कोई भोजपुरिये हैं जा, वो खाटी भोजपुरिया, सारा बात भोजपुरिये में होखेला। सुजीत भाई से भी हम कहब कि हमनी के पहला बार गोवा आइल बनी जा, तो गोवा के बारे में रउआ कुछ बताई कि कैसन रउआ अनुभव बा। 2 दिन से तो रउआ हइये बानी जा। गोवा में हमरा बहुत अच्छा लाग रहल बा। यहाँ का जो भी मतलब कि शहर बा या कुछ बा और चाहे मकान वगैरह बा, लागत कि एकरा के बसावल गइल बा, बहुत ही खूबसूरती के साथ एकरा के बसावल गइल बा। यहाँ के हर एक बीच के आपन आपन सुंदरता बा। जहाँ जो भी बीच पे रउआ हुए वहाँ पे एक अनोखा अनुभव रउआ प्राप्त करे। बिल्कुल बिल्कुल। एक चीज़ सुजीत भाई हम भी कहब कि एजा के जो भी मकान वगैरह बनल बड़ुए या देख करके लागता कि पुर्तगाली लोग के जो सभ्यता संस्कृति बा ओकर बड़ा अच्छा मिश्रण बड़ुए एजा। और बाहर से आवे वाला पर्यटक भी, माने भारत ही नहीं दुनिया के और भी अन्य देश से काफ़ी लोग यहाँ आवेला यहाँ घूमे खातिर। सही बात बा। यहाँ पर इतना आनंद बा, हर एक दिन हर एक पल में एक नया आनंद के अनुभूति होला। यहाँ पर यहाँ के हर एक बीच के आपन आपन सुंदरता बा। और सबसे बड़ा चीज़ का बा, यहाँ के जो लोग बा ना, बड़ा ही मिलनसार लोग बा, एक दूसरा के मदद करे वाला लोग बा। यहाँ के फूड भी बहुत ही अच्छा बा। यहाँ के सी फूड भी रउआ खाम तो बहुत ही अच्छा और बहुत ही स्वादिष्ट बा। ये तो सुजीत भाई तू बहुत ही बढ़िया बात कहल कि यहाँ के जो लोग बा ओकर बोल चाल ओकर व्यवहार बहुत अच्छा बढ़वे। एक जानकारी और जे हमनी के दर्शक के रउआ बताई कि का ये बात सच बा कि गोवा में 7,000 रजिस्टर्ड बार चलेला। हाँ एकदम 7,000 रजिस्टर्ड बार चलेला। और यहाँ के सबसे ज़्यादा रेवेन्यू बा वो शराब से ही और पर्यटन से ही आवेला। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तो ये बात हमनी के ई काहे बतावल जरूरी समझनी, काहे से कि हमनी के जौना क्षेत्र से आई ना बिहार, वहाँ पे शराबबंदी बा। ठीक बा, लोग कहेला कि शराबबंदी ना रही, लोग वहाँ के राजनेता लोग कहता कि शराबबंदी ना होई तो सामाजिक सौहार्द ठीक ना रही। गोवा में ऐसा देख के हमनी के कुछ नहीं लागत। यहाँ शराब से ही पर्यटन से ही सबसे ज़्यादा रेवेन्यू आवता और ये राज्य बहुत विकास कैले बड़ुए। माने रउआ के हम बता दी कि प्रति व्यक्ति आय के मामले में गोवा भारत के प्रथम राज्य बड़ुए जेकर प्रति व्यक्ति आय सबसे ज़्यादा बा। लोग बहुत खुशहाल बा। तो हमनी के नइखे समझ में आवत कि बिहार जैसन राज्य में लोग शराबबंदी करके रखले बा। पता ना ओकरा से का सुधार होई, हम में कुछ ना कहब कि का सही बा का गलत बा। लेकिन हमनी के जौन अनुभव बा हमार और सुजीत भाई के जौन गोवा में हमनी के आ करके देखत बानी, तो ये जरूर कहल जाए कि जौन व्यवसाय से सरकार के इतना रेवेन्यू आवता, इतना डेवलपमेंट हो सकता राज्य के, तो ओकरा विषय में सोचे के चाहिए। एकदम सही बात कहने रउआ। और बाकी रउआ ई समुद्र के नज़ारा देखते बानी, बीच में कितना खूबसूरती बा। लोग सुबह सुबह टहले आवता, हमनियों के टहले आयल हैं जा। पूरा साफ सफाई बा, जरा सा भी गंदगी नहीं खे। हमनी के गोवा में अभी बहुत कुछ घूमल जाई। हमनी के साथ में बहुत जगह जाए के प्लान बढ़ुए और जो भी जानकारी ऐसा लागी कि हमनी के रउआ से शेयर कल जाओ तो रउआ के जरूर बताइल जाई। बाकी रउआ से एक बार और हमनी होरा करब कि अगर ये रउआ के वीडियो पसंद आइल होई तो एकरा के रउआ लाइक करी और चैनल के सब्सक्राइब करी। लाल वाला जौन बटन दिखाई पड़ेला बेल आइकन, ओकरा के रउआ दबा करके चैनल से जुड़ सकतानी। और भोजपुरिया समाज से खास करके अनुरोध बा कि यहाँ पर जितना भी कंटेंट बड़ुए रउआ के भोजपुरिये में मिलेला तो ज़्यादा से ज़्यादा लोग करके एकरा से जोड़ी, ताकि भोजपुरी में हमनी के ज़्यादा से ज़्यादा लोगन के जोड़ल जाए चैनल से और जितना भी जानकारी बड़ुए हमनी के उनका के मुहैया करायल जाए। जी प्रणाम।